वो पप्पू बेटू देखो, वो भी रिलैक्स फील करत, देखो ने। ले पप्पू। कोन कोन मन इसमें मोटा में चम्मच करके खाता बताओ। हाँ, मिल गया। बन गई। लास्ट मिर्ची डालना तो इसमें देखो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन के स्वागत है हमर चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी बनात हव मेहा चाय बनात संगवारी हो। देखो ये दे, एला कम कर देना, तेकर सेती उबलत नहीं, अउ बन गे मोर चाय ह। बंद कर देथव। अउ पति देव कुछ बोलत रहिस, ले वो बोल। तो संगवारी, वो शाम के बेरा हो गए, हम मन अपन घर में चल देन, सूर्य भगवान अपना घर चल दी। हाँ। हमर पक्कू कहा कहा तो मुर्रा, हम संगवारी हो, शाम की शुरुआत करत हन चाय से। चाय ओती बर बना है संगवारी। गर्मे गर्म चाय पियेंगे, उसके बाद रात करके शुरुआत करत हन। एक नंबर लगत कहा मुर्रा लोग खावत है। मुर्रा खाते बट्टू। तो संगवारी हो, हाँ। चाय पीबो और कुछ चाय पिए के बाद कुछ बताबो संगवारी और कुछ दिखाबो घलो, नहीं? हाँ। दिखाबो ना? अउ अभी संगवारी हो टाइम होवत है, अभी 5:45 होवत है, 6 नहीं बजे। हाँ, तो संगवारी हो, ओ पर देख लो, कतका अंधेला हो गे तेला। हाँ। अंधेला हो चालू हो गे संगवारी हो, 10 मिनट के बाद पूरा अंधेरा हो जाही। दिखे नहीं लाइट बिना जगह है। धरती माता टमड़ौल हो गई जी, दिया बुता गई टमड़ौल। तो चलो संगवारी हो, मैं अभी बना ढालू चाय ला, जुड़ा जही ऐसे तैसे करत करत में। गिलास विलास रखो। चाय वाय ढारबो, ओकर बाद मिलबो। देखो संगवारी, मैं यही डाला मुर्रा ला पापा के गिलास में। मोर चाय। तोर चाय हरे बेटा, एमे डाल। हाँ, तोर में डाल। तोर में डाल, बोर के खाबे। देख, देख, लाता ओकर देख ले दादा, ओला माही अभी। गोल ला लमा बेटी। गिरा देथे। हाँ। चाय मला कई घाव उंडाए, उंडाए हवे। चल, तोर में डाल, तोर में डाल। हाँ, उसमें डाल। चलो, मैं खात हूँ। यम्मी। चल डाल, अब बने डाल। बस। एला चीख। मस्त लगत हे। ऐसे कर। हम आ खावत ना। हाँ। चाय गरम है। मस्त लगत ना चाय। पहली बार बनाए थे। बढ़िया। ठीक है। इधर ही अच्छा से डबका डबका के बना ना, मस्त अब्बड़ मिल। नहीं तो मोर सासे कस बनावा ही है। चाय पत्ती मोर माल की तरह। संगवारी हो, एकदम कड़ू कड़ू लगा। तो वो अलग स्टाइल में पीथे ना। और पानी घल के डालती, शक्कर कम डालती। वो हो ना, कई तो एक प्रकार के काढ़ा असन टाइप पीथे। बस ना बाबू, बस ना। जाने? चल ले ले, कल ले ले। हो गई? चल खा। दू गिलास पानी धरतिस, अउ बड़ कन चाय पत्ती, एक कनी शक्कर। बस। हाँ, अउ ओला ना अब्बड़ बेला खोलातिस, अउ मात्र दू गिलास ला एक झन के पुरता रखतिस। अइसने पीथे मोर माँ ह। अउ करू करू लगथे शक्कर के बेटे त, सीधा सीधा। तेकर सेती पसंद नहीं करे। मइके जाथे चाय पिए बर, हे हो जाथे ना। तो संगवारी हो, अभी हम मिलात हन मुर्रा मिक्सचर, ए खाओ संगवारी हो, मस्त वाले पिक्चर डाउनलोड करे से ना काली के। हाँ। और देखत देखत खाबो संगवारी हो। और चाय पी रही संगवारी हो। चाय पिए हन मिक्सचर। ओतका बेर नहीं बोली संगवारी हो, चाय नाश्ता करबो, ओकर बाद मिलबो के, चाय बस के करन संगवारी हो, नाश्ता कहाँ करे हन? हाँ। अब करेंगे मुर्रा मिक्सचर के। ना पक्कू? कौन कौन मन ऐसने मुर्रा मिक्सचर मिक्स करके खाता बताओ कमेंट में। यहाँ देखा था पक्कू हा, ओकर गिलास है, देख, ले न, खा ना बेटा, खा ना रे, चम्मच में निकाल के खा, चम्मच में निकाल के खा। ये दे चम्मच है। मस्त है, पक्कू तोरे लिए। गाठिया गाठिया खाथे संगवारी हो, ये ह संगवारी हो, तब हो ना मस्त लगथे। टमाटर अउ नींबू डाल दे अउ कच्चा मिर्चा काट के तहन ये ना भेल बन जाथे। बन जाथे, मजाक, झूठ नहीं बोला थे, बन जाथे। काटा। देख कैसे हब हब खावत हे। ये दे बन गई, खा ली। चल ना, देख ना, देख ना पक्कू कैसे करही तेला। ये दे संगवारी हो। मिल गया ना पूरा अच्छा से? हाँ, मिल गए। ये खाबो। पिक्चर देखो, का पिक्चर डाउनलोड करे से? और? कुछ भी देख लेंगे, अपन काम क्या है बाबा। अउ ना संगवारी, पुष्पा 2 पिक्चर ला, ये हा बिना थिएटर जाए देख रही। जे दिन आइस, तिही दिन थिएटर में, तिही दिन देख रही ना। और भी आन दे। ओकर नेक्स्ट दिन हरे। हम नयल थिएटर जाए लगिस ना कहे, अउ थोड़ा बहुत मैं भी देखे हाँ, तहन सो गए, मैं नींद लगत रहिस त। अउ इतना मजेदार नहीं लगिस मोर। तुम सो गए हो कितने? इसे महू चीख लो का? बने लग। टेस्टी है। अभी खाना पीना नहीं बना संगवारी, बाद में बनाबो। अभी 6 बजत हवे, आराम से बनाबो, 7, 7:30 बजे कस ना। हम आराम से खाबो पीबो, काबर कि कल छुट्टी है। आराम से बनाबो, खाबो पीबो संगवारी। तो आप मन हा वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो, हमन हा अभी पिक्चर देखबो। टाटा। वो देखो कैसे टाटा करत तेला। गाठिया। दे बेटा, होगे, पी ले चाय। दे। चम्मच दे रखा था, चिप चिप करही। तो संगवारी हो, मैं है ना आँखी ए बेर दर्द करत रहिस हे, त मैं हा ये रखे रहे हूँ, टमाटर ला कटवा के रखे रहे हूँ, थोड़ा रिलैक्स फील करे बर ऐसे करके। त मोर देखा सीखी ना, ये दे दीवार कोर रखे तिल देखा हाथ। देखो संगवारी, वो पक्कू बेटू देखो, वो भी रिलैक्स फील करत, देखो नहीं ये दे। आँखी खोल के देखा तो ऐसे लगते। हाँ, आँखी खोल के। बंद कर बाबू, बंद कर, बंद कर, आँखी बंद कर, आँखी बंद कर। हाँ, हाँ, मस्त रिलैक्स फील कर। ता देख न कैसे हाथ में ले कर ले। काहे न संगवारी हो, ज्यादा मोबाइल वोबाइल देख लेथे, फिर ज्यादा एकदम ज्यादा सोच डरे रह जाने, सोचत नहीं। तब माथा पिरात हे, तब माथा के चक्कर में ये दर्द करत रहिस हे। तेकर सेती आँखी खोले के इच्छा च नहीं करत हे संगवारी हो, तेकर सेती ये रखा रहे, कब से पोनी रखो ऐसे करके कहीं पानी फिलो के पर नहीं रहिस हे। तब वो तेकर सेती ऐसे खीरा रखथे, पर हमें टमाटर ला रखे रही। हाँ, निकाल दे। रुक, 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 मम्मी निकाल दी। रुक, रुक, आँखी पोछूं बेटा। ए ले, तब। दे बेटी। देख रहा है, तेरे मुँह कुतिर देख रहा। बने लगिस बेटा? हाँ। तो संगवारी हो, अतना बेर होगे हमन हा अभी तक से खाना पीना नहीं खाए संगवारी हो। 9 बजे। 9 बज के। अब का पिक्चर देखत रहे? इंडियन आर्मी वाला। अमारन। अमारन, इंडियन अमारन आर्मी। पिक्चर देखत रहे संगवारी हो। वो हा इंडियन आर्मी वाले हरे, ओमे साई पल्लवी नाम है, वही हीरोइन हवे संगवारी साउथ के। अभी नया पिक्चर। नया पिक्चर। का बेटा? टमाटर ला देखावत बार बार। अभी वो बचे संगवारी हो, आप ये पहले पिक्चर हाँ, अभी बचे आधा। 10-11 बज जाही तब वो चलिए। चलो। टाइम देख रहा था, रुको आप, मतलब टाइम हुआ था नहीं? मोबाइल पे तुम पकड़े रहे। देख लाता हूँ टाइम, 9 बज के 5 मिनट। देखे, 9 बज के 5 मिनट होवत। संगवारी हो, अभी रात के 9:45 हो गया और अभी हमन बनात हन पोहा संगवारी हो। तब पति देव है कि ये दे बुबू एती बर ही करत फिलोत हे। अब मैं कराही ला रख दे हंव, ये फल्ली ला धरे हवे। अउ अहू सोए नहीं है संगवारी हो, ये नना नना करत हे। बेटा भूंजू रे, फाही में डाबो पोहा में। दे दे पोहा। तो संगवारी हो, देख से ना चलते हैं, तब बनाऊंगी। हाँ। मारूंगा भाई। नहीं गमाने हैं, इतने टमाटर टमाटर है। वाह। रहन दे, उनमें रहन दे, उनमें रहन दे। सुखावत हल्दी। बस उतने खा, छोड़। बेचारा मस्त संगवारी, हमेशा मोर खाना बनाए में मदद करथे। हाँ। ऊ करत हे, ये थारी प्लेट पकड़ के करत, मांगत हे यार। कुर्सी में चघ गे, देखो ना। कुर्सी ला लेते हो। कुर्सी लाथे, सीधा चघथे, अमराए नहीं ना ते वजह से। संगवारी हो, हल्दी अउ धनिया अउ नमक बस ला डाले हन। ये देख, झन प्लेट धर के बैठे ना, तेकर सेती। हमर बिना मिर्चा के करबन ना, वरना चुपुर करके हाय हाय के। त मिर्चा बाद में डालबो, कब निकाले के बाद में। और नन्ना, खाली नन्ना नन्ना करके ओकर बर ज्यादा लालच करत हे। चलो, मैं मिर्चा भर लेथों संगवारी हो, मिर्चा खतम हो गे, धनिया खतम हो गे। ये दे, भरा गे। अउ उहू मिर्चा डला गे संगवारी हो, ये दे। बन गे पोहा। लास्ट मिर्ची डालबो ना, त अइसने दिखथे। खावत हे। हमला नहीं रुकत हे। ये संगवारी हो पोहा। रात के 10 बजे पोहा खात हे। पक्कू का अच्छा दिखा जाने ये। मस्त। हमर मन के कलर ला देख, मिर्चा ओकर ला देख, मस्त दिखत। अब बेटा खा, पूरा फली फली खा रिस बीन बीन के, देख ना। नहीं, ये कहा थे वो। खाना रे। त संगवारी हो, आज के व्लॉग बस यही तक रही, छोटे मोटे से। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलबो नेक्स्ट व्लॉग में। अइसने मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ सब झन ला शुभ रात्रि। हमन अभी खाना खात हन संगवारी हो। ठीक है, गुड नाइट बोल दे। हाँ।